नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 7 गते यानी 20 सितंबर 2024 सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। रौतहट में एक जितिया व्रतालु के पोखरी में डूब के मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में राजदेवी नगर पालिका 8 लीपुर के 45 वर्षीय गिरिजा देवी बाड़ी। जितिया पर्व शुरू करेला आज सवेरे पोखरी में प्रमोद शाह कानू के श्रीमती गिरिजा देवी नहाए गए रहली। आज सवेरे 11 बजे के समय में पोखरी में डूबल उनका केस गंभीर अवस्था में उद्धार करके इलाज के खातिर प्रादेशिक अस्पताल गौर भेजल गल रहे। अस्पताल ले जाए के क्रम में उनकर मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनले बाटे। धनुषा जिला प्रहरी की हिरासत फोड़ के भागल 9 थुनुआ मध्य 4 जने के प्रहरी पकड़ाव के बाटे। बीतल रात हिरासत के वेंटिलेशन फोड़ के फरार भइल थुनुआ मध्य सत्यम झा के जनक चौक से तत्काले पकड़ाव कल गेल रहे। फरार अन्य 8 जने मध्य 3 जने के धनुषा के विदेह नगर पालिका वैदेही प्रहरी चौकी नजदीक के लखौरी कहल जाए वाला स्थान के धान के खेत से पकड़ाव कले बाटे। प्रहरी प्रवक्ता डीएसपी रंजन आवा के अनुसार पकड़ाव पड़े वाला में लागू औषध मुद्दा के अभियुक्त विदेह नगर पालिका 7 के 24 वर्षीय रोशन कुमार मंडल, सिरहा नगर पालिका 13 के 33 वर्षीय आभास्कर कुमार यादव, अभद्र व्यवहार मुद्दा के जनकपुर धाम 4 के 22 वर्षीय विक्की कार्की रहल बानी। फरार अन्य 5 जने थुनुआ सबके खोजी तीव्र रहल बाटे। उ मध्य लागू औषध मुद्दा के जनकपुर धाम उपमहानगर पालिका 21 के अमित कुमार झा, विदेह नगर पालिका 7 के रंजीत मंडल और रही गांव पालिका 2 के विशाल मुखिया, अभद्र व्यवहार मुद्दा के जनकपुर धाम उपमहानगर पालिका 1 के 17 वर्षीय सुमित मेस्तर आ नगराइन नगर पालिका 2 के 18 वर्षीय मनीष मंडल फरार बानी। प्रहरी उ लोग के खोजी अभियान के थप सक्रिय बनावल डीएसपी आवा जानकारी दिले बानी। मिथिला क्षेत्र में आज से जितिया पर्व शुरू भइल बाटे। संतान के दीर्घ जीवन, पुत्र प्राप्ति तथा पारिवारिक सुख शांति के खातिर मनावल जाए वाला ई पर्व मिथिला क्षेत्र में नहाय खाए के दिन आज से शुरू भइल बाटे। श्री जानकी भित्ते पात्रों में रहल मिथिला पंचांग अनुसार मिथिलांचल भर आज ओंगठन आसीन 8 गते मंगर के जितिया व्रत आ आसीन 9 गते बुध के संझिया 5:15 पर जितिया व्रत पारण उल्लेख रहल कारण मिथिलांचल में आज से जितिया पर्व शुरू भइल बाटे। तिथि के हेरफेर अनुसार ई वर्ष मिथिलांचल में आज नहाय खाए के विधि से शुरू होने वाला जितिया पर्व में व्रतालु महिला सब बिहान 4 बजे से मंगर के दिन भर आ रात भर तथा बुध के दिन भर उपवास बैठे के, ऐसे ही बुध के दिन संझिया 5:15 पर पारण करत व्रत संपन्न करके पंचांग में उल्लेख रहल। जलेश्वर नाथ महादेव मंदिर के पुजारी पंडित उपेंद्र पाठक बतैले बानी। व्रत उपवास बैठे से पहले आज के दिन महिला सब नदी, तालाब आ पोखरी में नहा के उहे जगह में घिउड़ा के पाता में भगवान जीत महान देवता आ अपन दिवंगत प्रीत के चिवड़ा, दही आ अमोट आम के रस से तैयार कल जाए वाला खाद्य पदार्थ आ बिना प्रसाद के रूप में चढ़ावल जाए वाला खुद भी खाए के आ परिवार के सभी सदस्य के खियावल जाला। ऐसे ही बिहान मंगर के सवेरे 4 बजे से उपवास बैठ के निराहार एवं निर्जल व्रत बैठ के परसों बुध के संझिया 5:15 पर व्रत संपन्न हुई। राजा शालिवाहन के राज्य में एगो महिला के 7 जने बेटा सब के दैत्य सब उठा के ले गए बाद राजा 7 बेटा के दैत्य से फिरता लिया देहला के कारण महिला सब उ दिन से शालिवाहन के जितु माहन नामकरण करके राजा के याद में उपवास बरस बैठे लागल। ई व्रत आ शुरू भइल पौराणिक कथन रहल बाटे। कुछ दिन एने लगातार तराई मधेश में अत्यधिक गर्मी बढ़ रहा बाटे। अत्यधिक गर्मी बढ़ला संगे विद्यार्थी सब कक्षा कोठा में ही बेहोश होखे लगला बाद बीरगंज महानगर पालिका 2 दिन के खातिर विद्यालय सब बंद करे के निर्णय कले बाटे। बढ़त गर्मी के कारण बाल बालिका सबके स्वास्थ्य में प्रतिकूल प्रभाव पड़ल कहत बीरगंज महानगर पालिका आज आसीन 8 आ 9 गते 2 दिन महानगर में रहल सभी सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय सब बंद करे के निर्णय कले बाटे। आज महानगर पालिका के निमित्त प्रमुख प्रशासनिक अधिकारी अरविंद्र लाल कर्ण सार्वजनिक सूचना जारी करत हाल अत्यधिक बढ़ला के गर्मी से विद्यार्थी सबके स्वास्थ्य में पड़ल प्रतिकूल प्रभाव के मद्देनजर करत 8 आ 9 गते महानगर के संपूर्ण सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय पठन पाठन स्थित करके जनले बानी। अत्यधिक गर्मी बढ़ला से विद्यार्थी सबके ज्यादा गर्मी लगला से कक्षा कोठा में ही मूर्छित होकर के अवस्था आयल कहत वहाँ के अभिभावक सभी विद्यालय सब में विदा देवे के कहत सामाजिक संजाल मार्फत आवाज उठावत आवत रहे लोग। मध्य तरह के परसा 12 लगाए जिला सब में अभी आसीन के महीना में भी गर्मी अत्यधिक बढ़ल बाटे। ई क्षेत्र में तापक्रम बढ़ के अधिकतम 36 से लेकर 38 डिग्री सेल्सियस तक पुगल बाटे। आज मात्र परसा के पोखरिया स्थित जिला उच्चांगल मावी में गर्मी से 8 जने लड़की सब बेहोश भइल रहली। सशस्त्र प्रहरी परसा से भारी परिमाण में लागू औषध गांजा बरामद कले बाटे। बीओपी अमरपट्टी से खटल मोबाइल गश्ती टोली 145 किलो प्रतिबंधित गांजा बरामद कले बाटे। परसा के विंध्यवासिनी गांव पालिका वार्ड नंबर 3 इटियाही चौक से गांजा बरामद कल गए। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नंबर 13 गन हेडक्वार्टर के परसा के प्रवक्ता सशस्त्र प्रहरी परीक्षक देवेंद्र सिंह जानकारी दिलवानी। उनका अनुसार इटियाही चौक से 15/79/56 नंबर के कार के चेकजांच करके क्रम में कार ड्राइवर सहित 2 जने व्यक्ति गाड़ी छोड़ के फरार भइल रहे। शंका के आधार में
चेक जांच केले पर गाड़ी के सीट के नीचे तथा डिक्की के भीतर लुका छिपा के राखल 145 किलो 9 से 15 पोका प्रतिबंधित लागू औसत गांजा मिलल। सिंह बताइनी गांजा सहित के गाड़ी भारत तरफ ले जा रहल प्रयास हो रहल बेरिया अमरपट्टी क्षेत्र के सुरक्षा कर्मी सब चेक जांच के क्रम में उक्त गाड़ी के रोक ले रहा है। बरामद गांजा सहित कार के नियंत्रण में लेके आवश्यक कार्रवाई के खातिर इलाका प्रहरी कार्यालय पोखरिया में बुझल गल सिंह के भनाई का नाम रहल बाटे। जिला प्रहरी कार्यालय पारसा मातहत के इनरवा प्रहरी चौकी बीरगंज वार्ड नंबर 16 नागवा के 18 वर्षीय सुजन यादव के भारी मात्रा में लागू औसत चरस सहित पकड़ाव कइल बाटे। प्रहरी के अनुसार आसिन 6 गते सवेरे प्रहरी निरीक्षक अजय कुमार राम के कमांड में खटल टोली बीरगंज के शंकराचार्य गेट अगाड़ी के क्षेत्र में चेक जांच करे के क्रम में यादव के 8 किलो 102 ग्राम चरस सहित नियंत्रण में लेल बाटे। पकड़ाव पड़ल यादव के आवश्यक कानूनी कार्रवाई के खातिर जिला प्रहरी कार्यालय पारसा में बुझावल गइल बाटे। अमेरिकन डॉलर दिखा के नेपाली नगद बदलला पर फायदा हुई कह के लाखों रुपया ठगी कईल आरोप में सरलाही के एक सहित 3 जने पकड़ाव पड़ल बाटे। पकड़ाए वाला में सरलाही के बागमती नगर पालिका एक घर भइल भक्तपुर रहे वाला 30 वर्षीय साजन कहल जाए वाला लाल बहादुर के सिंह सिंधुपाल चौक घर भइल भक्तपुर रहे वाला 20 वर्षीय सुन बहादुर तमांग आ 29 वर्षीय भीम बहादुर तमांग रहल बानी। उ लोग के चांगू नारायण घर भइल नीरज थापा के प्रलोभन में दिखा के 40 लाख रुपया ठगी करके फरार भइल रहनी। उ लोग के काठमांडू पत्रिका अपराध अनुसंधान कार्यालय PRCB भक्तपुर के संयुक्त प्रहरी टोली आसिन 4 गते जड़ी बूटी से पकड़ाव कइले बाटे। उ लोग इससे पहले भी विभिन्न ठगी के घटना में संलग्न रहल खुलल बाटे। उ लोग के साथ से एगो मोटरसाइकिल और विभिन्न कंपनी के 4 गो मोबाइल बरामद कइल गेल बाटे। सहकारी के रकम अपचलन प्रकरण में पकड़ाव पड़ल गोरखा मीडिया प्रणाली के पूर्व संचालक तथा पूर्व DIG छविलाल जोशी के 5 दिन प्रहरी हिरासत में ही राख के अनुसंधान करेला म्याद था भइल बाटे। जोशी के अनुसंधान के खातिर प्रहरी हिरासत में राखे के कि न राखे के कह के बस बाद न्यायाधीश चंद्रकांत पौडेल इजलास से 5 दिन के म्याद थप भइल जानकारी प्राप्त भइल बाटे। गोरखा मीडिया में लिया के अपचलन कईल आरोप में उनका विरुद्ध सहकारी ठगी संगठित अपराध आ संपत्ति शुद्धिकरण के कसूर में अनुसंधान करे के मांग प्रहरी कइले रहे। आम दलित मोर्चा के मध्य प्रदेश कमेटी के बैठक से दलित सबके घर निर्माण के खातिर संघर्ष करे के निर्णय कइले बाटे। रौतहट के चंद्रपुर में बैठल उक्त बैठक से आम दलित के सम्मान अधिकार आवास के दिलावे के प्रतिबद्धता सहित गरीब दलित के आवास निर्माण के खातिर संघर्ष करे के निर्णय कइले बाटे। आम दलित मोर्चा के केंद्रीय अध्यक्ष ठागा दास के विशेष उपस्थिति में बैठल उक्त बैठक में आसपा के वरिष्ठ उपाध्यक्ष उपेंद्र शाह, उपाध्यक्ष समीना हुसैन, अशोक लामा, महासचिव त्रिभुवन शाह, मधेश अध्यक्ष उमेश कुशवाहा लगायत नेता सबके उपस्थिति रहल रहे। जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा से अभी देश भर मानसूनी वायु प्रभाव रहल जनैले बाटे। मानसून के न्यूनीय चापीय रेखा सरदर स्थान के दक्षिण के ओर अवस्थित रहल बाटे। महाशाखा के अनुसार कुछ भूभाग में सवेरे से मौसम बदली रहल बाटे। गंडकी कर्णाली सुदूर पश्चिम प्रदेश में आंशिक से लेकर साधारणतः बदली रहल बाटे त बाकी भूभाग में आंशिक बदली बाटे। आज दोपहरिया देश के पहाड़ी भूभाग में आंशिक से लेकर साधारणतः बदली रह के बाकी भूभाग में आंशिक से बदली से लेकर मौसम मुख्यतः साफा रहल है। देश के पहाड़ी भूभाग के थोड़े तथा बाकी भूभाग के 1-2 स्थान में मेघ गर्जन तथा चट्टान सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल जनैले बाटे। ऐसे ही आज रात के कोसी मध्य बागमती प्रदेश के 1-2 स्थान में भारी वर्षा के संभावना रहल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।